देवकी, उर्मिला, परमिला। हाँ जी। अरे आ तो। कहाँ हे मोर खाना डब्बा ल लाने वो? बढ़िया। ए जी। हैं? बोल ना। सुन ना, मोला 500 रुपए देबे का? वो का हे ना, मोर मेकअप के सब सामान सिरा गे हे, त ले लेतेंव। अरे मोर फूलगहना, ते 500 कथस, 1000 ले ना। अरे ते मेकअप काकर बर करथस? मोर बर। फेर ना, ते मेकअप झन करे कर। काबर? अरे जानेमन, ते बिना मेकअप के इतना सुंदर दिखथस, त लोग देखही त देखते रहि जाही। अतेक झन फुला जी, मैं इतना भी सुंदर नइ हंव। अरे मोर कच्चा करौंदा, मैं तोर मेकअप से थोरे प्यार करथों, मैं तोर से प्यार करथों। काबर? मेकअप करके निकलबे अउ कोई चील कस उड़ा के लेगे, इहाँ ना गांव भर के टूरा मन के तोर बर नियत खराब हे। मैं समझ गेंव जी, त सीधा सीधा बोल ना कि मैं तोला पैसा नइ देवंव कहिके। मैं सिरतोन कहत हंव वो, ये गांव के टूरा मन ह लरहा कुकुर मन कस लार टपका के घर के आजू बाजू घूमथे, उही कुकुर मन चाब दिही कहिके तोला मना करथंव वो। सुने? तैं पैसा देबे कि नहीं? अरे ले ना रे मेरे जानेमन, पैसा, पैसा, पैसा किसके लिए कमाता हूँ? रखो, हैं? फेर हाँ, ते घर से बाहर झन निकलबे। खा मोर कसम। तोर कसम जी। I love you. I love you too. टुंग। देख, शाम के मैं जल्दी आहूँ। हाँ। हाँ। अरे यार रमन, हाँ। जेन लड़की ल ते देखे ल गे रहेस, हाँ। ओखर ले तो रामू बिहाव कर डारे, हाँ। अउ ते अभी ले कुंवारा मरत हस। ते फिकर मत कर बुट्ठू, परमिला तो सिर्फ मोर हे, मोर। अरे रामू भले ओकर सन बिहाव करे हे, फेर ऐश तो मैं करहूँ मैं, समझे? वो कैसे? दीपक, मोर करा अतका सातिर वाले प्लान हे ना, बस वो प्लान सक्सेस हो जाए, तहाने रमन, परमिला, रमन, परमिला, बीच में कोई रामू नहीं। हाँ, साइकिल नहीं हे, मतलब रामू नहीं हे, अउ रामू नहीं हे त मोर तो चांदी हे। आज तो मजा आही। शंकर, शंकर, तंग झन कर। ओम, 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 तत् फट। शंकर, शंकर, तंग झन कर। ओम, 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 फट। शंकर, शंकर, तंग झन कर। ओम, फट। आई? शंकर। पाँव परत हँव महाराज। पाँव झन पर गोरी, कलेजा से लग जा। कइसे करथस महाराज तें हा? घबरा झन सुंदरी, मैं तोर भविष्य देखत हँव। त अइसे पोटार के कोन भविष्य देखथे महाराज? हाथ की रेखा देखना, माथ की रेखा देखना अउ कुंडली देखना, वो जमाना गय सुंदरी। अब जमाना बदल गे हे, नेट टू नेट, महू मन ल एडवांस होय लगत हे ना। मैं हिमालय के बर्फ के ऊपर फुनगी म बइठ के 50 साल ले भविष्य देखे के पीएचडी करे हँव। मैं तोला पोटार के तोर भूत भविष्य सब बता सकत हँव। सच्ची महाराज? गॉड प्रॉमिस माय लव। का कहे? मोर बोले के मतलब मैं सिरतोन में कहत हँव। आ जा, आ जा, आ जा। ओम पोटराय, ओम मसलाय, ओम सहलाय, ओम मजा पाय, नमो नमः। ले ना महाराज, होगे का? रुक ना स्वीट हार्ट, अभी तो मैं तोर भूत भर ला देखे हँव, अभी तो पूरा भविष्य देखना हे मोला जानू। ओम किटकिटाय, ओम गदगदाय, ओम कठिलाय, ओम हकन हकन के मजा पाय, नमो नमः। ले ना महाराज, जल्दी देख ना, मोला कइसे कइसे लागत हे। कइसे लागत हे स्वीटी? तें पहिली बता ना महाराज कि तें का देखे हस? अनर्थ होगे, अनर्थ होगे। का होगे महाराज? तोर साथ अनर्थ अउ तोर भविष्य के साथ खिलवाड़ होगे सुंदरी। कइसे महाराज? वो जउन लड़का जो तोला पहिली बार देखे ला आय रिहिसे, वो तोला पसंद कर डरे रिहिसे। पर तोर बिहाव दूसर साथ होगे। सही कि गलत? सही कहेस महाराज, बिल्कुल सही कहेस। तें तो अंतर्यामी निकलेस महाराज। फेर उही लड़का, उही लड़का तोर सच्चा जीवन साथी हे, समझे? वो तोला रानी बना के रखतिस। वो तोला अपन हाथ से मया लगा लगा के खवातिस। वो तोर संझा, बिहनिया, मंझनिया हकन हकन के मया के बरसा करतिस। तोर ऊपर दुख पीरा के आँच नइ आन देतिस। फेर महाराज, मोर पति भी मोर से अब्बड़ मया करथे, अब्बड़ ध्यान रखथे ओहा मोर। ये सब छलावा हे गौरी, समय के साथ ओकर अत्याचार बढ़त जाही। वो दारू पी के आही, तोर से मारपीट करही, तोला दाना दाना बर तरसाही अउ तोर जिंदगी ला नरक बना दिही। ते का कहत हस महाराज? अब मैं का करों? कुछ उपाय बता ना महाराज। उपाय, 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 उपाय। ओकर बर तोला फेर पोटारे लगही। देरी काबर करत हस महाराज, आ ना। आ जा। ओम पोटराय, ओम किटकिटाय, ओम गदगदाय, ओम कटलाय, ओम हकन हकन के मजा लेवाय। नमो नमः। कुछ उपाय मिलिस का महाराज? हाँ, आथे, आथे, आइडिया आथे। तब बता ना महाराज। सुन गौरी, आज के बाद अपन पति से दूरी बना के रखबे। ओम रमनाय आजा, ओम रमनाय आजा के 1001 बार अखंड जाप करना हे। अउ वो मंत्र के प्रभाव से वो लड़का जो तोर पसंद करे रहिसे, वो तोर डाहन खींचे चले आही, खींचे चले आही। अउ वो लड़का के 3 दिन तक अच्छा से देखभाल करना हे, अच्छा से सेवा जतन करना हे। अउ अगर वो कुछ भी करही ना, त ओला मना नहीं करना हे ना, समझे? ओकर बाद वो मंत्र के प्रभाव से 3 दिन बाद जब वो बाहिर आही ना, सब कल्याण हे, सब बने बने हे, सब गदगद हे। अउ कहीं, अउ कहीं वो मंत्र के प्रभाव हा से 3 दिन पहिली बाहिर आ जाही, त तबाही आ जाही, तोर गृहस्थी बर्बाद हो जाही, भूचाल आ जाही। अउ सुन, तोर पति अउ कहीं बार बार रोक टोक करिस, मना करिस, ओकर बात ला नहीं मानना हे ना। ठीक हे महाराज। हाँ। 34 वर्षीय विवाहित महिला ने पड़ोस के 14 वर्षीय लड़के को भगा के उड़ा के ले गई। अरे बाप रे, 14 साल के लइका के बलात्कार कर दिस, वाह रे महिला। आगू जो बैठे साले। परमिला, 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 परमिला। अबे! परमिला, ए! परमिला, अबे! परमिला, साले परमिला वाले, बिना इजाजत के मोर घर में कैसे खुसरत हस बे? हैं? अउ मोर बाई के नाम लेथस, परमिला, परमिला, परमिला। अरे, ये तो ही हरे, जेन पहली बार मोला देखे ला आए रहिसे। मतलब महाराज जी के बात सच निकल गे। आ, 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 चल अंदर आ। अबे, तेरे दाई का, ये तोर का रिश्ते बंद हे? का तोर भाई हे? ते मिले का भाई हो बे, मैं तो जनम जनम के हस्बैंड हूँ। परमिला। अबे, उमर के बसोना कीरा साले, साले मोर आँखी के सामने मोर बाई ल पोटारत हस बे। अपन आँखी फोड़ ले, अपन थोथना टार ले, परमिला। बे ये, साले। अरे, का अनर्थ करत हो जी? एला जेन करत हे, एला करन दो। चा, चा, चा। अरे छी! साले, तोर आदमी के आँखी के आगू में पोटारत हे, तेला मना नहीं कर सके, मोला मना कर दस। अरे, ऐसे कुछु बात नहीं हे जी, आप कुछु बात ला नहीं समझो। आज बिहनिया एक झन महाराज जी हा घर आए रहिसे, अउ वो हा मोला बताइसे कि अब समझे जी मोर बात ला, तेखरे सेती कहत हंव कि 3 दिन तक एला जेन करना हे, तेन एला करन दव। अरे बाप रे! हाँ? 3 दिन तक? हाँ, हाँ। अरे दादा रे, ये 3 दिन तक के का करही भगवान? ओहो, अरे बाप रे, मोला तो शरम आ गे। मोर आँखी फूट जाए प्रभु, खाल्हे म हमा जांव, छाती फाट जाए। साले रमन, साले, ते चुम्मा चाटत हस? साले मोर बाई सन एस करत हस साले, हैं? अरे यार, ये रमन साले बहुत कमीना हे। रामू के बाई ला साधु बन के भरमा दिस अउ जंतर मंतर के बहाना करके ऐश करत हे साले। सही बात हे यार, साले कमीना हे। साले रमन, मोर बाई ल भरमा के तैं ह मजा लेथस। मैं तोर मजा ला ऐसे सजा म बदलहूं बेटा, याद रखबे, हरिओम तत्सत, बाकी सब जतखत। सुबह भी परेशान, शाम भी परेशान। राधे श्याम तुम्हारी जय हो। ओम बोल बम, बोल बम, निकलो कन्या, तुम्हारे द्वार पे साधु आए हैं। आओ, आओ। पाँव परत हँव महाराज। आयुष्मान भवा। सुनो कन्या, हम तोला सूंघबो। मोला काबर सूंघबे महाराज? मोला प्रतीत होथे कि इहाँ जादू मंतर के काम होथे। हाँ। एमे तो पर पुरुष के बदबू आथे। जोन तोला देखे ला आइस ना पहिली, उही पुरुष के। वही दे, बदबू आथे। हाँ, ते बिल्कुल सही कहे महाराज। आज बिहनिया घलो एक झन महाराज आय रहिस हे, ओ मोला बताइस हे कि 3 दिन के उपाय करना हवे। अरे बस कर कन्या, जो पहले आदमी तोला बताय रहिस हे, ओ मोर चेला आय, ओ तोला आधा मंत्र बताय हे। कन्या, ओ पर पुरुष आय ते कहाँ हे? भीतरी म तो हे महाराज। हाँ, जा ओला बला के ला। हाँ, लानत हँव। साले, मैं तोला आज ऐसा गचकाहूँ, ऐसा गचकाहूँ, ऐसा गचकाहूँ। आ ले ले, आ ले ले। ए दे, इही हरे महाराज, ए जब ले आए हे, तब ले मोर नाम के अइसने माला जपत हे। वाह कन्या, ये तो लड़का बहुत मया करथे तोला। फेर अतके मया म काम नइ चल सके, एकर मया ला अउ बढ़ाय ल पड़ही। परमिला। वो कइसे महाराज? वो कइसे? हाँ? ये लड़का जब तोला मया करही, त तोर घर के सुख समृद्धि सब बढ़ जाही कन्या। अइसे का महाराज? हाँ। महाराज, मोला कुछ उपाय, जंतर मंतर तंतर बताहा महाराज। हाँ, मंतर हे न कन्या। ये लड़का ला, हाँ? खटिया म उबड़ी बांध दे। काबर महाराज? काबर? मोर मंत्र इतना तेज हे, इतना तेज हे, इतना तेज हे। हाँ? का हे, ये उबड़ी भी खटिया से गिर सकथे या खटिया से उठ के भाग भी सकथे। अइसे का महाराज? हाँ। ठीक हे, मैं एला खटिया में बांध देथँव महाराज। बांधो, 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 हाँ, साले। चल, चल, चलो, चलो। आज मोला अइसे काबर लगत हे, मोर साथ कुछ अलग होने वाला हे। परमिला, परमिला। चल साले। परमिला। ए दे, बंधा गे महाराज। बंधा गे? हाँ। परमिला। हाँ, मैं लउठी देथों। हाँ। तैं ना, हाँ। मैं मंत्र पढ़ाथों, मोर मंत्र के पढ़त ले मारबे तैं एला रेगुलर। अउ कोई बीच में रोकबे ना, त तोर गृहस्थ में खंडन पड़ जाही। हाँ, हाँ, नइ रुकँव महाराज। मैं जब तक मंत्र पढ़ाथों, तैं मारते जा। हाँ महाराज। मारते जा। हाँ महाराज। ओम नमो स्वाहा। गोड़ स्वाहा। मिर्चा पाउडर हे? ओला का करबे महाराज? जा लाबे। का हे? एकर मोहब्बती वाले शैतान बाँचे। हाँ? ओला अउ फूँके लगही। जा। हाँ महाराज। हाँ। कइसे रे साले? हैं? मोर डौकी ला तैं चुमबे चाटबे रे। तोर नाक अउ मुंह बीच ले मारहूँ साले। तोला माफ करहूँ साले। हैं? हैं? मोर डौकी ला तैं पोटारबे। हैं? तोला माफ कर दे। हैं? पोटारबे साले। ए दे मिल गे महाराज। मिल गे? हाँ। एला ला रे। हाँ। हाँ, ये मिर्चा ला। हाँ। एकर नाक, मुंह, कान में भर दे। ठीक हे महाराज। हाँ। स्वाहा, स्वाहा। ए, नहीं, नहीं, ए, पर मोला माफ कर दे, मोला माफ कर दे। मैं तोर बर नियत खराब करेंव। एकर सेती ये तमाशा होत हे, मोला माफ कर। तैं हा मोर बर नियत खराब करेस रे, नियत खोट्टा। तोर ऐसी की तैसी, तोर खटिया रेंगा रे, मुर्दा निकले तोर कीड़ा पड़ा रोगहा, मर जा पटपट ले। तैं बने करेस महाराज, तैं मोला बचा लेस महाराज, मोला बचा लेस महाराज। अरे पगली, मैं कोई महाराज थोड़े हँव। मैं तो तोर पति आंव। आई, तैं हरस जी। हाँ? चल बने करेस जी, तैं मोला बचा लेस जी। आजा मोर जान। अरे मोला तो छोड़ दो।